كفروا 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 وكذبوا وكذبوا كفروا وكذبوا بآياتنا بآياتنا أولئك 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 أصحاب أصحاب النار أصحاب النار هم فيها خالدون كفروا وكذبوا بآياتنا أولئك أصحاب النار هم فيها خالدون يا بني إسرائيل اذكروا يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأوفوا بعهدي أوفي بعهدكم وإياي فارهبون وإياي فارهبون يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأوفوا بعهدي أوف بعهدكم وإياي فارهبون وآمنوا بما أنزلت مصدقا لما معكم ولا تكونوا أول كافر به ولا تشتروا
वला तश्तरू बिआयाती समनन क़लीला व इय्याया फत्तक़ून व इय्याया फत्तक़ून व आमिनू बिमा अंज़ल्तु मुसद्दिक़न लिमा माअकुम वला तकूनू अव्वला काफिरिम बिही वला तश्तरू बिआयाती समनन क़लीला व इय्याया फत्तक़ून। कफ़रू व कज़्ज़बू बिआयातिना उलाइका अस्हाबुन नार हुम फ़ीहा ख़ालिदून। या बनी इस्राईल अस्कुरू निअमती अल्लती अनअमतु अलैकुम व औफू बिअहदी ऊफ़ि बिअहदिकुम व इय्याया फ़र्हबून। व आमिनू बिमा अंज़ल्तु मुसद्दिक़न लिमा माअकुम वला तकूनू अव्वल काफ़िरिम बिही वला तश्तरू बिआयाति समनन क़लीला व इय्याया फत्तक़ून। सदक़ल्लाहुल अज़ीम। जज़ाकल्लाहु खैर।